जों दिनै गलबुकनि दिप्रामथा YTF PWF जोंथ' कन्निलिमि खायसे दिनै दिदेदेसि मामानि साल गुसुं गुसुं पाल्लै दङ ओमफ्राय जों बरनो मुजब खायनो जेमन बर थानसा खायनो दिनै दिप्रासा थानसा खायनो दिदेदेसि मानखा बर बिसिंति खायो ओमफ्राय दिनै दिप्रासा थानसा खायमेन बिदि मानखा एडिसि 1984 दिनै 3 आगस्ट ओमफ्राय हेकेनो दिनै नाहार मुजे बुबागारनि अमन मेसेज दंनाय दिनैनि सालो जों गलबुकनि इयुथ दंगै और जों फर्मार YTF प्रेसिडेंट दङ yang tin INC member dङ yang chairman dङ yo तामनके हायसे ते बिसिंको tin सिनियर लिडर थाबै जा जतो जों मना मेसेज नमो जों tin बुबागारन थांसा जों जेमन जों दिदेसि मानफ्रा जों दिप्रासा मुया जानाय गुदक जानाय जाखै जानाय जों थांजा हनै जबा खायमिसिंदि एडिसि मानखा jadi jadi di prasa jadi saya unik coba tanda tong hangke 100% sure jadi je imang bubagaran ini jadi di protokol imang metangja jadi gelar di pelungtung ini additional power nanungtung everything nungai jadi jeng di prasa tanda tong jeng joto nomor message nomor jenggo jadi kontrak subject seni jot di pramata YTF PWF teh khatar jara alka jaga tongnai tin di prahas teh jadi di prasa joto nomor jeng mon message nomor jenggo jadi tansa jeng tong hangke jeng poito ba jadi bubagaran poito hangke tahu jadi je thithang tini ara samasron tin sarsong ta Nogendra Sorak me Bikram Sorak tin Romenjo sarsong pura haije apor ni 1 sumung 30% bagai om thai leader jeng jadi di prama than bisinge borse te 1 sumung kaham 1 sunai tin bubagara bon bagai jeng bubar tansa logeri khangke tin 100% tin do phang thangja te grade diplan jeng manai edisi mama ke jeng tansa bising mama hekena to tin do phang thangja ma manai bubagara joto poito khai dini jeng tini 23 August joto koboga narok jesa party bana khai dongdi CPM BJP Congress nor khai dongdi haipona लाइट थानाय जों एडिसि मामफ्रा पार्टीनो भगै दो फन बागै थांजा वान टु गोबां खानाय गना नरक ज तने सा पार्टी या करे बुबागार लगिरना लगिरथों ते दो फन लगिरथों बुइ बायखै थांजा खाय जों जत दो फन थानाय आपनो जे पार्टी खाथे अ मेसेज लिनो जों 20 आगस्ट जत न गाहाम गोरोंखै जों नवर थमुं बाय जों जत न खाथुंगाय ना जों जत न हामबाय थांबाय तारिख न जों पालो लेखा 42 दङ ओंखे 3 तारिख 23 अगस्त 1984 ना 1984 जे पहिला 6 शिड्यूल मामानि आगनो पालन लायो তিনি বছর 6 শিডিউল কইবই ইতিহাস অনেক ঘটনা সংখ্যা আগ एक्चुअली इंडिया स्वाधीनता मामानि 1947 नि उलो 1949 कैसा कमिटी गठन खायखा बरदली कमिशन बरदली कमिटी आरो कमिटियो दंगाखाबो आसाम